नमस्कार। नमस्कार। हम बात कर रहलिए है पत्रकार अनंत जी के साथ पटना बिहार से। तो चुनब्बा में का लग रहो, बिहार के विधानसभा चुनाव में का लग रहो है, का लक्षण दिख रहो है? रास्तवा पर आवा जा हुआ बिहार में इतना शोर शराबा हो रहो है, तो का लग रहो है? देख, बिहार में शोर शराबा तो बहुत होबे हवा, लोग आवित हथिन, सब अपना अपना बात कहित हथिन, लेकिन अब ऐसा न है, मतलब जो हवा होवे के चाही कि नीतीश जी जाइत हथी, ये भी हवा न है, ये भी हवा न है कि आई जी, आई जी, त ई विपक्ष जे है कह रहले है इतना सब जे कही, त ई हवा न बना पैली विपक्ष न, इतना। न, वो सब न कि तेजस्वी जी आवित हथी, ये भी हवा न है। प्रशांत किशोर बिहार के बदल देती, ये भी लोग के विश्वास न है। तो अभी भी नीतीश जी के पर ज्यादा विश्वास है हमरा जो लगा है, काहे इनकर विरोधियों सब जो है ना, जब बात करबहु ना तब बोल देती वोट तो हम नहीं देबै, लेकिन जब पूछबहु कि काम किए हैं कि ना नीतीश जी, तो कह देते कि ना नीतीश कुमार काम करल के है। तो अब ऐसा स्थिति है तो एकरा में कैसे कहल जा सके है? तो विपक्ष कौची कर रहे है इतना दिन से? काहे कि 20 साल से हथिन नीतीश बाबू तो मुख्यमंत्री हथिन, तो ये सत्ता विरोधी जो लहरवा का है, उ लहरवा कहाँ चल गए? ई सत्ता विरोधी लहरवा कोई लहर है या लहर और तेजस्वी के पक्ष में भी कहाँ कोई लहर दिखाई देती थी। अभी अब अपना करित रहत, अब उनका मुंह है न अपना बोल सकता है, लेकिन तो इतना काम कर देलथिन है नीतीश जी जी। अजी देखो, ई बताओ कि 1947 से हमरा जो गाँव है ना, विधानसभा से 6 किलोमीटर दूर है। आई गाँव में जो है कि 2000 तक में बिजली न हल, खाली पोले दिखाई दे हली, तारो न हली ढेर पोल पर। आई नीतीश जी पहुंचा देलथिन गांव गांव बिजली, एक तो कमवा देखत न है लोग। तो ये विपक्ष में जे ये सब जे इतना सब घूम रहे फिर रहे है, वोटर अधिकार यात्रा कर रहे है, कल से है अब मने कहल जा रहा है 16 से जे है वो मने 16 तारीख से ही जे तेजस्वी यादव अधिकार यात्रा निकालथिन जहानाबाद से पूरा फिर बिहार में घूमथिन। मतलब जहानाबाद में कौन सा अधिकार लेके जाती? 100 गो नरसंहार बिहार में होली है, लोग उनका से पूछते हैं कि सबके न्याय दिलवा दिलहू, FIR करवैलू हल, वोटर अधिकार यात्रा के भी कहाँ कुछ हमरा तो न लगा है कि कोई फर्क पड़ते। तो नीतीश जी जे इतना नीतीश बाबू जे काम कर रहे है, कितना काम कैलथिन है, तो एकर मतलब कि विपक्ष जे कह रहे है जनता ओकरा पर भरोसे न कर रहे है। सबसे जो दिक्कत बात बिहार में है ना कि नीतीश कुमार के हटावे ला खातिर जनता नीतीश कुमार जैसन मजबूत नेता खोजे थे, और मिल ही न रहले, और मिल ही न रहले है, और न मिल रहले है, ओइसन ओइसन चेहरा कोई में दिखी न रहले है, तो कोई में ओइसन कैलिबर न देखे जनता। तो नीतीश जी के तबियत खराब रहे, इमरजेंसी में रहे रहतथिन, वो ICU में भी रहतथिन ना, तो जनता सब भगवान के लेके नाम लेकर के वोट दे देते। तो एकरा में जो कहल जा रहा है कि बिहार में जो कह रहलू है, तो ओकरा से लग रहा है कि नीतीश जी बड़ी काम कर देलथिन, तो नौकरिया उकरिया देलथिन है जी, नौकरिया है पलायन लागी जे बार बार विपक्ष सब कहा है कि पलायन बहुत बढ़ल है। देखिए देखो एकरा बस विस्तार से बताहू, नौकरिया और पलायन के का स्थिति हो। देखो असिस्टेंट प्रोफेसर के बहाली होलै, टीचर के बहाली होलै, मतलब कौन विभाग ऐसा है जेकरा में बहाली न होली, आ रेगुलर बहाली निकले थे, आ ये भी न कि 5 सीट आ 10 सीट वाला निकल है, लाख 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 सीट के वैकेंसी निकल ली है। तो खैर ये जो बात है ना कि सबके तो नौकरी न देवल जा सके है, ये भी बात सच है। कोई सरकार के पास तो एक सीमा है ना लेकिन नौकरी ई जे देवे के। कहा हथिन नीतीश कुमार, आजो कहलथिन जे मने पूर्णिया में भी कहलथिन कि जे हम जो नौकरी कहलिए 5 लाख 10 लाख देवे के या 20 लाख, तऽ नौकरी दे तो 10 लाख मिल ही गेलै, आ रोजगार जे होबा है रोजगार उ 40 लाख चल गेली जी। नहीं तो पैसवा जल्दी है, ढेर लोग गाड़ी निकाल के है, कोई छोटा छोटा बिजनेस करके, और जो सड़कवा जो बनलै ना, तो देखबहु जब बिहार घूमबहु ना तो छोटा छोटा बाजार डेवलप हो गई है माने बहुत सारा। कस्बा कस्बा एरिया में छोटा छोटा बाजार हाँ, ऐसा टाइप के तो हो ई गए। ये तो ई बजारवा पर भी तो कुछ दुकान खुल रही है। तो अब ये अब विकास में कैसे जे लोग देखा हथी ई कैसे। विपक्ष के भी कस्बा दिखी न रहले है। अब वो न दिखाई थी, लेकिन चुनावा लेकिन में विकसबा दिखाई दे आदमी के रही। जनता के दिख रहले है, यही न कह रहलू है। जनता के जनता के कहे कि नजर में विकसबा है, जनता के नजर में पूरा है। लेकिन विपक्ष के विकसबा दिखी न रहलो है। विपक्ष के न, न विपक्ष के न दिखाई देते हैं, तो वो जनता के देखावल जो चाहते हैं कि बिहार विकास न कैले, तो दिखावे में भी सक्षम न, न है। दिक्कत यही है तो जनता विपक्ष के। में ई कमजोरिया कैसे दिख रहलो? ई विपक्ष माने वो विकसबा के काहे न पकड़ पाव रहले है? ई विकसबा ई होबे न कैले है ना ई हमरा जो लगे है ना कि जो 2020 में तेजस्वी में जो छवि हले ना कि नया लड़का है, वो कोई कुछ करते, तो उस समय कुछ स्पार्क हले, लेकिन ई बार तो एकदम खत्म हो गई है। हमरा न कुछ दिखाई देवे थे कि ये कोई बहुत बढ़िया काम करता थी चुनाव में, इनकर नाम पर लोग वोट दे देते। तो वो जो उनकर समीकरण है मुस्लिम और यादव उतना ही में, और मुस्लिम और यादव भी जो है ना उनका 100% न मिले देते हैं, ओकरो में कुछ न अच्छा, कुछ। ई नीतीश कुमार के काम में एगो सबसे ज्यादा जे बतावल जाए कि गांव देहात के महिला जे पहले खूब अत्याचार सहे पर रहलै, उ सब के निकाल देलथिन घर से बाहर नहीं देखू और देखू सबके बोलू। कहलथिन कि तू मुखिया बन जा, तू सरपंच बन जा, तू मने पंचायत में पचास आप परसेंट समझ फ्री। लो कि बिहार में जो है 50% आरक्षण दे देलथिन न जी हाँ पंचायत तो में। वो सब तो देलथी, तो 25,000 तो खाली राइफल रानी पैदा कर देलथी। 25-25 हजार कौची पैदा केलथिन? राइफल रानी। राइफल रानी कौची करहथिन ई जी? अरे महिला पुलिस। अरे महिला पुलिस राइफल रानी नाम है? हम ओकरा राइफल रानी कहे हियै। अरे न न, सरकार जे नम्मा कहे उ नहीं, कहो। सरकार तो महिला पुलिसे कहे है, तो अच्छा। एकर संख्या हो गई है 25,000। अच्छा। जीविका दीदी के संख्या जो है कि वो जो है कि 2 करोड़ से ऊपर पहुंचल है। अच्छा। और घर के बहुरानी जो है ना, हाँ। अब आप घर के महिला के ऐसा ही समझू कि बेटी स्कूल जा है, माय जो है चल जा है नौकरी करे, आ पुतोहू पंचायती करे है। सोचू तो इतना अभी पूरा सरपंच बन गए तो पंचायतिये ना करती जी। हाँ हाँ, है ये, है ये, है ये। कोई सरपंच बन गए, कोई मुखिया बन गए, कोई वार्ड सदस्य बन ये गए। कोई सोचा है लीजिए बिहार में इतना अब जे ई भी आदमी बदल है ना, लोग न समझित है। ये बदलाव जो है ना बहुत बड़ा बदलाव है। है ये अब है। अब अभी तोरा हम बतावित हुआ कि पहले बिहार में कोई भी दरवाजा लग हलै तो कोई महिला के हिम्मत हलै कि दरवाजा लग रहा है, लगैत है आ ओकरा में डांस कर ले। लेकिन आज जो दरवाजा लगा है ना, पुरुष लोग डांस न कर हथी, वो पूरा महिला लोग कब्जा कर ले रहा है। अभी जितना मंदिर है ना बिहार में, छोटा छोटा मंदिर गांव ये सब के, वो मंदिर पर पहले पुरुष लोग जाल थे कीर्तन करे, अभी हाँ। सब पर महिला के कब्जा है। भजन कीर्तन लगी। हाँ, भजन कीर्तन में भी। कोई अगर पार्टी फंक्शन होवे थे ना, तो पुरुष शराबबंदी जो बंद होले ना, तो पुरुष लोग के डांस रुक गए, अब महिला सबके जो डांस शुरू हो आ सोचू ना, शराब दिया तो हम सब बतिएबे न के लिए एक ही विकसवा में तो सबसे आगे विकसवा यही है कि विकसवा के अब जे है वो शराब पिए के अथिये न, अधिकार न है विकसवा के, खाली विकसबे ऐसन रहे के और नाचे गावे के न है। न है। तो आई जो शराब जो बंद होले ना, तो महिला में गजब के जागृति है। वो जितना भी सामाजिक स्पेस है ना, वो सब में बढ़ चढ़ के हिस्सा लेवे थी। तो एकर मतलब मने कह रहलू है, आखिरी में एगो सवालवा करबो, बतिया पूछबो कि एकर मतलब है कि नीतीश कुमार के जनता बड़ी पसंद कर रहे है और ओकरा में पीएम मोदी के भी हाथ बतावल जा रहे है। देखा पीएम, देखा बिहार में जो कुछ है तो नीतीश कुमार का अपना उनकर है। अब जो भाजपा के लोग हथी वो माना हथी, लेकिन जो जदयू के लोग हथी वो थोड़ी मानित हथी। तो ये बतवा तो है है ना। और मोदी जी के कोई ऐसा योजना मतलब जो हो जो कि बिहार के लिए कुछ स्पेशल कैलन, ऐसा तो कुछ कैलन ना। एगो यहाँ के तो डिमांड है विशेष राज्य के दर्जा, तो वो तो देवे नहीं कैलन। तो ठीक हो, फिर बतिएबो। बहुत बढ़िया कहलू, विकसवा विपक्ष खोज ही न रहले है और नीतीश कुमार के जे सपोर्टर बिहार वासी हथिन उ विकसवा के पकड़ लेलथिन कि उनका साथ चिपक गेले है विकसवा। हाँ, यही चले हार जीत तो राजनीति तो बदल जाए 2 दिन। तो ठीक, फिर बतिएबो। प्रणाम कर रही हो, नमस्कार। नमस्कार।